हे यमराज भगवान, हे यमराज चाचा, मौत तो सब लोग के तय बा, आज न बिहान आई, लेकिन हमारे एगो पर्सनल रिक्वेस्ट बा कि हमरा के जब मृत्यु देवे के बारी आवे तो पंचायत चुनाव जब होत होखे तबे दे। पंचायत चुनाव में मरला के बा फायदा बा। मान लीजिए रउआ मरत देर नहीं के होत, द्वार पर 50 गो उजर कुर्ता पजामा, खादी पजामा, जीन्स शर्ट देखा नेताजी लोग प्रत्याशी लोग पहुंच जाता, बोली जी का दिक्कत बा, का चाहिए, कौन जी करे बा, सब संभाल लेता लोग। एक अंदीना लोग मरेला तो एगो कफन के कपड़ा किने वाला के खोजवैया लग जाला, बहुत ऐसा परिवार बा। लेकिन चुनाव में रुआ मरी तो 4 सेट कफन पहुंचता, कफन के कपड़ा 4 सेट, एगो जिला परिषद जी, एगो मुखिया जी, एगो फलना जी, एगो चिन्ना जी, एगो समिति जी, सब जिलो भेज देता। वह ना जो 50 बनता, वो 50 में पहले ही से बसफोर भाई लोग कह दिया था कि बसवा लामा रखी है, कानवा लागे के बताओ काहे भाई। तो मान लीजिए अंदीना के मरल, सब लोग तो गांव के बाहर भीतर रहता, तो 50 में लागे खातिर 3 आदमी बांध चला, 4 आदमी ना मिले तो मान लीजिए मुर्दा जो जाता घाटे तो हेना टेढ़े होके जाइए, अगर 3 आदमी लागल बता तो अब का बा बड़का करा दिए तो काहेला। तो 3 आदमी है ने, 3 आदमी है ने, 3 आदमी होने, 3 आदमी होने, 4 3 12 आदमी। अब बुझिए कि 12 आदमी के कंधा पर बैठ के 50 पर गैला के मजा भी अलग। जब 12 आदमी के कंधा लचर लचर करता, सब बुझाता जे एक्सयूवी के 100 कर हो, मुहला के भी मजा होता। यही जिले नहीं खे लकड़ी, लकड़ी के जानते बनी सब लोग घर बनवाता, जनसंख्या बढ़ल, लकड़ी के कमी हो गई, गाछ कटा गई सन। लेकिन अंदीना मरे तो एक टाली लकड़ी के व्यवस्था करे में रातों में मेहनत करे के पड़ला, दिन में भी मेहनत करे के पड़ला। रात के माने चुरा के, दिन के माने मांग के, दोनों टाइम मिलावल जाला तब लकड़ी पूरा होला। लेकिन अगर चुनाव के समय मरल बनी तब एक टाली के पूछता 4 टाली लकड़ी पहुंची, माने एक आदमी के लाश ना 10 आदमी के लाश जलावे के व्यवस्था। गाँव में जे अपना घर के परिजन के जरावे में 20 किलो 30 किलो 40 किलो धूप जरावे ला तो लोग कहेला कि भाई तने अच्छा भइल। अभी जाई मुखिया जी दिला धूप, तले जिला परिषद जी बानी बड़का माल वाला, बड़का गाड़ी वाला, बड़का घर वाला, वहां क्या कहनी चंदन के लकड़ी भेज दे। बताई जी अगर चुनाव में हम ना हुई तो चंदन के लकड़ी से जरे बा हमरा उतना कुबत नहीं कहू। यही से कहता नहीं कि हे यमराज भगवान हमरा पर ध्यान रखे, कहानी खत्म नहीं के भाई। मान लीजिए बरसात के टाइम बा, लाश जरावे में वजन होता, सब जगह घाटे नहीं है नू, हमनी के तो घाट बा, सब जगह घाट नहीं खे। तो अब भाई कहाँ जरावल जाओ, कहाँ जरावल जाओ, तो लगे ना खराब लगा जाए जी चली हमारा जमीन में जरी, एने तो पानी बा, हमार उचास बा, तले वही जी बगल में ना वही मुखिया जी के प्रतिद्वंदी खड़ा बा, कहते रहे काहे के वहाँ जाए के हर जमीनवा उचासे ला वही में कह दिया। एक आदमी टोकलक ए जी हमें तो धान बा, हे महाराज हम जनता के सबसे बड़का हमदर्द बनी, धान से हमरा का करे बा, धान कटा गई हैं, हम धान अभी कटवा देनी, लेकिन लाश रुआ जी चली। उन्हें से जब वापस भइल जाला तो आमतौर पर गांव जवार में केहू चाय पिया देला, केहू नाश्ता करा देला, ज्यादा तो हमनी के भेलिए मिलेला मीठा के। लेकिन चुनाव में मरी तो किन्हू रसमलाई खिला दी हैं, किन्हू चमचम मिठाई खिला दी हैं, किन्हू गुलाब जामुन, किन्हू पेड़ा, किन्हू चाय, आज जिनका यहाँ गोल बनी तो बेचारू भेली खिएबे करी है मीठा के। इहो हो जाता चकाचक, नाश्ता भी मस्त, जे आइल बा वो खुश, आ मुर्दा तो खुश बढ़ले बा। अब आई घर है, अब जब रोबा जग भोजन के टाइम आ गई श्राद्ध क्रम के, तो किन्हू चिवड़ा भेजवा देता रहे, किन्हू आलू भेजवा देता रहे, किन्हू चीनी भेजवा देता रहे। और रही महाराज हमार कोनो अधिकार नहीं के का, एकदम अधिकार दिखाओ तलू। अब जरा के यहाँ केहू मरल बा तो भाई अगर दुखिया परिवार बा ओकरा लगे नहीं खे तो ओकरा खातिर तो गोल्डन चांस में बाजे भाई जो ना जाओ हमार काम हो जाओ। ये सब बीत गई तो फिर नया प्रपोजल आवता, जो सबसे तगड़ा प्रपोजल बा भाई हो, एक जना कहते जे इनका मूर्ति लगाया जाए भाई बवाल। एक जना कहले ठीक बात है मूर्ति में ईटा हमार, एक जना कहले सीमेंट हमारे, एक जना कहले गिट्टी हमारे, एक जना कहले जे टाइल्स हमार, एक जना कहले जे मूर्ति है हमार। और बताओ भाई, चाहे सरकार अपना हूं बताई कि इतना सुंदर मौत मिली वो हमनी खानी गरीब आदमी के। तो पंचायती चुनाव बानू जना में मुर्दा अपन शौक पूरा कर सकेला, सुंदर मौत मरे के सुविधा मिल सकेला, तो सरकार 10 नू जोड़ के रोबत से निवेदन बा कि जहिया ले जाए के होकर, क्योंकि मौत तो निश्चित बा,
जइया ले जाए के पंचायती चुनाव में ले चले, एने ओने मत ले चले, ना तो सुंदर मौत के मजा हमारा ना मिली तो बताइए में रहुआ का फायदा हुई। दोनों आदमी के फायदा सोची, रहुओ हम मिल जाई, हमरो सब सुविधा मिल जाओ। ऐसे आशीर्वाद हमारा पर बनैले रखी।